सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज शारदीय नवरात्रा के नौवां दिन हे। भक्त सभे करतन माय सिद्धि दायनी के पूजा अर्चना। बिहार में मतदाता सूची से 69 लाख नाम हटा देवल गेल, तब 21.53 लाख नया नाम मतदाता के जोड़ल गेल, जेकरा में 14 लाख ऐसन मतदाता हथ जे पहिल बेर वोट देतन। जगह जगह दुर्गा माता के पंडाल में उमड़ रहल है भारी भीड़। बेगूसराय में महिषासुर के रूप में ट्रंप के दर्शावल गेल है, जेकरा दर्शक खूब पसंद कर रहलन है। स्पीड पोस्ट में ओटीपी सत्यापन आज से लागू हो गए। आरएसएस के शताब्दी समारोह में आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लेतन भाग। आरएसएस के शताब्दी समारोह पर सिक्का के साथे विशेष डाक टिकट जारी कयल जाए। पटना औरंगाबाद रेल लाइन लेल भेटायल 3,606 करोड़ रुपया। रेल टिकट बुकिंग के नियम आज से बदल गए। पटना में जल्दीए शुरू कयल जाए जल मेट्रो सेवा। पटसायर करीम खुर्शीद अब हमनी के बीच न रहलन। दिल्ली में इतना पानी बरसल कि रावण के पुतला तक नीचे गिर गया। कुछ पुतला तो पानी में तैर रहा है। दिल्ली के पूर्व सांसद भाजपा नेता विजय मल्होत्रा के हो गए निधन। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि इजराइल पाछे हटे, हमास हथियार छोड़े। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ई काम के कर रहलन है सराहना। पाकिस्तान के क्वाटा में फिदायनी हमला में 10 आदमी के है मौत के खबर। टाइम स्क्वायर अमेरिका में गरबा के धूम देखल गए। फिलीपींस में 6.9 तीव्रता के भूकंप आयल, जेकरा में जान माल के क्षति बेसे हो गए। अबले 60 आदमी के मौत के है खबर। अगला 10 बच्छर में चांद पर बसावल जाए गांव। गया जी सेना भारती 2021 कन्या के कैलक पूजा। हिंदी मगही साहित्यिक मंच वजीरगंज अपन मासिक बैठक में कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकरा में कवि लोग हिंदी और मगही के कविता पढ़लन। वोटर पुनरीक्षण के बाद गया जिला में 1 लाख से बेसी मतदाता घट गलन। बोध गया में सबला बेसी मतदाता हथ, तब बेलागंज में सबला कम। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप के पहिलका मैच में भारत श्रीलंका के 59 रन से हरा दिलक। भारत और वेस्ट इंडीज के बीच पहिलका टेस्ट मैच कल से। अल्काराज फ्रिट्जर के हरा के जापान ओपन खिताब अपन नाम कर लेलन। नेपाल वेस्ट इंडीज के हरा के टी20 सीरीज पर जमौलक कब्जा। दिल्ली के छत पर बोल्ड लगौलन दौड़। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 2 तारीख से 6 तारीख के बीच बिहार में बरस सका है पानी। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।